आप जम्मो संगवारी मन ला आज बिहने के जय जोहार, राम राम। त कइसे संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुहर घर परिवार के बने बने होही। त एदे आज फेर दौरी फांदे हन, कल दिन भर हा लग गइस हमला धुकई ददा अउ मोला, अउ दे ददा ह खोवत हे। अउ आज के धान हर 1010 हे, अउ आज थोड़किन अबेरहा फांदे हन, लगभग 5 बज गे रहिस बिहनिया के। अउ भांचा मन उदे दाना मत खाए बइला मन करके आघू म खड़े हवे, मतलब धान ला खाथे, पैरा ला नी खाए। उसने मतलब उखर पेट ह गड़बड़ाथे, दाना ला खाही त, मतलब दाना अउ पैरा दोनों ला खाही त पेट ह नी गड़बड़ाए। अउ हमर डहर बदली ह नी छट पात हे, पता नहीं पानी गिरही के नहीं कहू लागत हे, मतलब पानी गिर के छोड़ही कहू लागत हे बदली ह। वैसे तो परसों एक दुक्का बूंदा बांदी हो रहिस हे हमर ती, ज्यादा पानी नी गिरिस हे, तेखर चलते जाड़ के ओतेक ज्यादा पता नी चलत हवे। पता नहीं इसने कटोही कहू लागत हे आसुक साल ला। कहूँ मौसम ह मतलब बादर ह छांटही त बढ़िया हवा चलही त जड़ाही ज्यादा। अब एह तो दिसंबर के महीना हे, अउ अइसने हमर छत्तीसगढ़ी हिंदी म का बोलथे, अग्घन के महीना हे। अभी इंजोरी पाख चलत हे अग्घन के, त अग्घन अउ पूस मांग, मतलब पूस मांग म अउ जड़ा सकत हे, तहाँ तो फागुन म तो घाम जना जथे। अउ संगवारी हो, एदे अंगना ह खुदरा गे हवे, त मौसी ह फेर लीपत हे गोबर म, अउ पोतनी म लीपत हे, बहरा म नी लीपत हे। त आप मन के गांव डहर अइसने बहरा म लीपथा कि पोतनी म, मतलब ओहा लुगरा के रथे, चाहे छैया के, जुनहा छैया के, ओला चीर के बनाए, चाहे पटकू के। अउ संगवारी हो, आज हमर घर अंगाकर रोटी नी बनत हे, काबर कि आज सेना नी ढोरिन भांचा मन। त दे चीला रोटी बने हे, लगभग के ठी बने हे, देखत हो ना, एक, दो, तीन, ए चार, ओ पांच ठी ओखर लगाए बनत हे, एखर लगाए। एमा अइसे लगत हे हरदी मिला होही कहू लगत हे, पियर पियर टाइप दिखत हवे। तो मेहा गे रहेंव दुकान, एदे सुपा बिसाए ला। अउ ए हर देख सकत ह, मतलब बना हे तेन म शायद एला करिया रंग म पोते हवे कुछ काही म, नहीं तो करिया नी रहे बांस के हर। अउ एला 150 रुपया लगा हवे, आप मन के गांव डहर किसे रुपया कीमत रथे, भाव रथे। अउ एहा थोड़किन घन गथा हवे, अउ कोनो ह झंझरइहा रथे, त ओमा चाउर धान ह बुलकथे, मतलब झर जथे।